नंढे खंड जे अज़ीम ऐं महान कवी शेख अयाज़ जी 26वीं वरसी तकरीब संदसि आख़िरी आरामगाह कराड़ जे कप ते मल्हाई वई। शेख अयाज़ यादगार कमेटी के चेयरमैन दीवान गागन दास पारां मुनक़िद करायल वरसी तकरीब में शेख अयाज़ यादगार कमेटी सकाफ़त खातो भिटशा सिंधी अदबी संगत सिंध यूनिवर्सिटी सिंधी अदबी बोर्ड समेत सियासी समाजी कौमपरस्त अगवाणनि अदीबनि शाइरनि लेखकनि भिटशा प्रेस क्लब के सहाफ़िन ऐं ॿियनि शिरकत कई आहे। शेख अयाज़ यादगार कमेटी के चेयरमैन दीवान गागनदास अदीब ऐं दानिश्वर डॉक्टर कादिर बख्श मक्सी ताज जोयो नसीर मिर्ज़ा ऐं ॿियनि मुक़र्ररीन पारां शेख अयाज़ की ज़िंदगी ते मुकालमा पढ़ी खेसि ज़बरदस्त भेटा पेश कई वई। मुक़र्ररनि जो चवणु हुयो त शेख अयाज़ वॾो इनक़लाबी शाइर हो। हिन पंहिंजी शाइरी ऐं नसर वसीले नौजवाननि में जुदोजहद करण जो उत्साह पैदा कयो आहे। हिननि चयो आहे त शेख अयाज़ पंहिंजी शाइरी ज़रिए इनक़लाब आणण ऐं पंहिंजा हक़ वठण जो डग ॾसियो आहे। जॾहिं त शेख अयाज़ न सिर्फ़ शाइर हो पर हू पाण वॾो इनक़लाबी लीडर हो जंहिं पंहिंजी शाइरी वसीले समाज में थींदड़ नाइंसाफ़ियुनि ख़िलाफ़ आवाज़ उथारियो आहे। मुक़र्ररनि चयो आहे त सकाफ़त खाते समेत को बि सरकारी इदारो शेख अयाज़ जी वरसी तकरीब में ताउन करण लाइ तयार नाहे। हिननि मुतालबो कयो त अयाज़ मेलो हैदराबाद बदिरां भिटशा में शेख अयाज़ जी आख़िरी आरामगाह ते मल्हाइणु घुरिजे जेका शेख अयाज़ जी पिणु ख़्वाहिश हुई। उन खां अॻु दीवान गागनदास ताज जोयो नसीर मिर्ज़ा मुश्तबा जोखियो गुल हसन राजपूत मुस्तकीम समूह इख्तियार मीरजत नूर सिंधी मुनीर आकाश वफ़ा मोहम्मद सूमार जुमन चौहान ऐं ॿियनि शेख अयाज़ जी आख़िरी आरामगाह ते गुलनि जूं चादरूं चाढ़े दुआ घुरी।